Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum students. In today's lecture we have 10 sentences in which we have to find the errors. In lecture में असां सिखनासीं त जेकी sentences आहिनि उन्हनि मां errors कीअं find कजे छाकाणि त error detection जो टॉपिक तमामु important आहे टेस्टनि जे हवाले सां बि तव्हां जेके बि IBA जो टेस्टिस आहिनि NTAs आहिनि या CSS जे एग्ज़ाम्स आहिनि उन्हनि में बि error detection ऐं sentence correction जो क्वेश्चन लाज़मी ईंदो आहे त इन करे इनखे कवर करणु तमामु इम्पॉर्टेंट आहे सो अॼु जे लेक्चर में असां सिखंदासीं त ग्रामेटिकल एरर्स सेंटेंस मां कीअं स्पॉट कजनि ऐं 10 सेंटेंस आहिनि उन्हनि जी मदद सां बि असांखे इहो आइडिया थी वेंदो त एरर्स कहिड़ी जॻह ते आहिनि ऐं कहिड़ियूं आहिनि नंबर 1 venomous snakes with teeth connected to the poison glands ऐं हिन सेंटेंस में असां ॾिसूं था त venomous snakes have teeth हूंदो आहे उन्हनि खे ॾंद हूंदा आहिनि त हिते venomous snakes with teeth connected to the poisonous glands जो सेंटेंस इहो ग़लति आहे इन में एरर जेका आहे उहा ऑप्शन बी में आहे सो हिते करेक्ट ईअं थींदो त venomous snakes have teeth connected to the poisonous glands पोइ इहो सेंटेंस करेक्ट थींदो नंबर 2 when Columbus seen the world he thought that he had reached the East Indies हिन सेंटेंस में ॾिसी सघूं था त सीन इहो टेंस सेंटेंस स्ट्रक्चर ग़लति आहे सीन न थींदो आहे अञा बि ईअं हुजे हा त when Columbus had seen थी सघे पियो त हिते बहितर इहो आहे त असां सिंपल पास्ट यूज़ कयूं छाकाणि त हिन क्लास में पास्ट यूज़ थियल आहे सो when Columbus saw जॾहिं बि असां when जेको कंजक्शन आहे उहो इस्तेमालु कंदा आहियूं त उन सां असां सिंपल पास्ट टेंस यूज़ कंदा आहियूं सो when Columbus saw the new world he thought he had reached the East Indies so simple past यूज़ थींदो हिते ऐं ऑप्शन ए में एरर आहे नंबर 3 Many birds will, in course of their migration, flying more than 3,000 miles. हिन सेंटेंस में ॾिसूं था त सब्जेक्ट आहे many birds ऐं इन खां पोइ will लॻल आहे will असांखे शो कंदी आहे त इहो टेंस सिंपल फ्यूचर आहे हाणे सिंपल फ्यूचर जेकॾहिं हूंदो त उन सां जेको वर्ब यूज़ थींदो उहो वर्ब इंक फॉर्म न यूज़ थींदो आहे ऐं उहो बेसिक फ्लाई हूंदो आहे many birds will fly थींदो सिंपल फ्यूचर टेंस में असां इंक न यूज़ कंदा आहियूं हा अगरि ईअं हुजे हा त many birds will be त पोइ त इहो फ्यूचर कंटिन्यूस हुजे हा पोइ असां इंक हणी पिया सघूं त एरर हिते ऑप्शन बी में आहे इहो फ्लाइंग न थींदो फ्लाई थींदो नेक्स्ट सेंटेंस आहे इन टुडेस कॉम्पिटेटिव मार्केट many companies wants to advertise on TV और रेडियो many companies हिते सब्जेक्ट आहे जॾहिं बि असां सब्जेक्ट वर्ब एग्रीमेंट में बि पढ़ियो आहे जॾहिं बि प्लूरल सब्जेक्ट हूंदो त वर्ब प्लूरल यूज़ कंदासीं हिते असां वटि वर्ब्स जेको आहे सिंगुलर यूज़ थियल आहे वांट्स न थींदो हिते थींदो वांट छाकाणि त many companies प्लूरल सब्जेक्ट आहे सी ऑप्शन में एरर आहे Please don't parking in those spaces which are reserved for the office staff हिन सेंटेंस में ही सेंटेंस आहे इम्परेटिव रिमेंबर त जॾहिं बि इम्परेटिव सेंटेंस हुजे त असां हुन में वर्ब इंक फॉर्म यूज़ न कंदा आहियूं असां हुते प्लीज़ डोंट पार्क चवंदासीं इंक फॉर्म यूज़ न थींदो बेसिक फॉर्म जेको वर्ब जो आहे उहो यूज़ थींदो ऐं कीअं ख़बर पई त ही सेंटेंस इम्परेटिव आहे या असर्टिव आहे कहिड़ो आहे त हिते ॾिसो जॾहिं बि हुन में प्लीज़ लॻल हुजे या डोंट लॻल हुजे त उन में असां सम्झींदा आहियूं या वर्ब हुन जो पहिरियों ई हुजे फॉर एग्ज़ाम्पल कम हेयर शट द डोर राइट द लेसन त हिन में वर्ब पहिरियां लॻल हूंदो या प्लीज़ हूंदो या डोंट हूंदो सम्झींदासीं त उहो सेंटेंस इम्परेटिव आहे ऐं इम्परेटिव में इंक फॉर्म यूज़ न कंदासीं सो सही सेंटेंस ईअं थींदो प्लीज़ डोंट पार्क इन दोज़ स्पेसिस विच आर रिज़र्व्ड फॉर द ऑफिस स्टाफ Next sentence, many patients with spinal injuries can covering with the help of machines. हाणे असां मॉडल वर्ब्स पढ़ियाऊं वर्ब जे टाइप्स में ऐं उन में असां मॉडल वर्ब जो यूज़ सिखियो हुयोसीं त जॾहिं बि मॉडल वर्ब इस्तेमालु थियल हूंदो जीअं ॾिसो हिते कैन इस्तेमालु थियल आहे कैन कुड मे माइट शेल शुड वुड इहे सभई मॉडल वर्ब्स आहिनि जॾहिं मॉडल वर्ब यूज़ थियल आहे त हिते वर्ब जो इंक फॉर्म असां नथा यूज़ करे सघूं सो करेक्ट ईअं थींदो त मेनी पेशेंट्स
with spinal injuries can cover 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 थींदो या recover थींदो ऐं ing form यूज़ न थींदी हिते Too much water makes the plants turning down on the edges of their leaves. हिन सेंटेंस में असां ॾिसूं था त मेक लॻल आहे ऐं जॾहिं बि मेक लॻल हूंदी आहे मेक यूज़ थियल हूंदी आहे सेंटेंस में इन सेंस में त ॾिसो जीअं असां मेक इस्तेमालु कंदा आहियूं त पोइ असां इन में वर्ब सां ing फॉर्म यूज़ नथा करे सघूं सो मेक बेयर इन्फिनेटिव हूंदो आहे माना उहो जॾहिं बि को बि वर्ब पाण सां खणंदो त उन सां ing यूज़ न थींदी या ट बि यूज़ न थींदो ट टर्न बि न थींदो ऐं टर्निंग बि न थींदो हिते थींदो जस्ट टर्न सो टू मच वाटर मेक्स द प्लांट्स टर्न डाउन ऑप्शन सी में एरर आहे यादि करे छॾींदासीं त लेट ऐं मेक इहे ॿई वर्ड्स अहिड़ा आहिनि जेकी बेयर इन्फिनेटिव खणंदा आहिनि माना उन्हनि सां ट बि यूज़ न थींदो आहे ing फॉर्म भी यूज़ न थींदो आहे जस्ट बेसिक फॉर्म जेको वर्ब जो हूंदो आहे जीअं टर्न प्ले राइट ईट इहे यूज़ कंदासीं ईटिंग या टू ईट या टू टर्न इहो ग़लति आहिनि नेक्स्ट आहे मेनी पीपल अग्री दैट द स्टूडेंट विथ पुअर पेरेंट्स वर्क हार्डर हिन सेंटेंस में ॾिसो त सब्जेक्ट कहिड़ो आहे असल सॼो जेको मसइलो हूंदो आहे सेंटेंस में उहो सब्जेक्ट जो हूंदो आहे त सब्जेक्ट आहे द स्टूडेंट ऐं इहो सब्जेक्ट सिंगुलर सब्जेक्ट आहे जॾहिं सिंगुलर सब्जेक्ट हूंदो आहे त वर्ब बि सिंगुलर यूज़ कंदा आहियूं त हिते वर्ब आहे वर्क वर्क हिते प्लूरल सब्जेक्ट तौरु वर्ब तौरु यूज़ थियल आहे त हिते असांखे वर्क न वर्क्स करिणो आहे सो मेनी पीपल अग्री दैट द स्टूडेंट विथ पुअर पेरेंट्स वर्क्स हार्डर त वर्ब में एस ईंदी ऑप्शन डी में एरर आहे There are a lot of fields who are left barren because of lack of water. हिन सेंटेंस में रिलेटिव प्रोनाउन में एरर आहे जॾहिं अ लॉट ऑफ फील्ड्स सब्जेक्ट आहे त उहो का शइ आहे या का नॉन लिविंग आहे का शइ ऑब्जेक्ट आहे जेको बि ऑब्जेक्ट हूंदो आहे त रिफ्लेक्स जेको रिलेटिव प्रोनाउन आहे सो हू यूज़ न कंदा आहियूं विच यूज़ कंदा आहियूं सो देर आर अ लॉट ऑफ फील्ड्स विच आर लेफ्ट बेरन बिकॉज ऑफ लेक ऑफ वाटर हू यूज़ थींदो आहे पर्सन जे लाइ जेकर हिते को माण्हू हुजे हा त हिते असां हू यूज़ पिया करे सघूं ऐं ऑब्जेक्ट जे लाइ असां विच यूज़ कंदासीं It is believed that changes in protective layers of Earth's atmosphere must be produce harmful effects. हिन सेंटेंस में असांजी ग़लती जेका असां वटि आहे उहा आहे मॉडल वर्ब जी यूज़ में अगेन हिते इट इज़ बिलीव दैट चेंजिस इन प्रोटेक्टिव लेयर्स ऑफ अर्थ्स एटमॉस्फेयर मस्ट प्रोड्यूस थींदो छाकाणि त हिते असां चऊं था त बी जेको आहे उहा हिते यूज़ न थींदी मस्ट प्रोड्यूस ऑप्शन डी में एरर आहे बी तॾहिं यूज़ कयूं आहे जॾहिं पैसो वाइस हुजे हा हाणे हीउ पैसो वाइस त न आहे सेंटेंसिस हुया जेके असां करेक्ट कयासीं अगरि हिन मां को क्वेश्चन हुजे त तव्हां कमेंट्स में पुछी सघो था डू सब्सक्राइब आवर चैनल फॉर मोर वीडियो लेक्चर्स थैंक यू वेरी मच सी यू इन द नेक्स्ट वीडियो